ना, तेरे तै कहूँ थी, बस में पड़ ले, बस में चाल ले, भाड़ा भी दुखत रहता है, कंजूस माणस। तेरी जबान नै बस में कर ले, तू फालतू मत बोला, गर्मी बहुत घणी, बगा दूंगा मैं। ना, न्यू बेरा मेरी देही कोन्या काम की रह रही, बड़ा तो बैठा बैठा 6 घंटा में पचावैगा तू। अरे रुक, समझे? मैं रुक जा लुगाई, घणी मत बोले। हाँ। अरे तू भी बैठ जा, ऑटोमेटिक गाड़ी है बिना तेल की। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। भाई, यो कोन्या मानना। बैठ जा। अरे मार दिए रे। ये बाबू कहाँ है? अरे फोड़ दिए। अरे इन्हें ठा ले। अरे फोड़ दिए। तेरी खड़ी हो। हो रही सर। और लिया ना, बढ़िया गाड़ी लिया ना। अरे मैं पहले मुंह माथा फूकूं थी तेरा। बढ़िया गाड़ी, कितने लिया था बढ़िया गाड़ी? बढ़िया काम कर दिया, सारा काम में तो ये बालक देखे, ये भी हंसे हैं बालक भी। हाँ, तो अरे फिर? हंसेंगे, आसमान के काम करा है। मैं लुकुई इतना ऐसा पल्ले मंड रहा है यो माणस। ले। जाना रांद कटे इसकी। पकड़ इसने, बैग नै पकड़ ले। ये बैग। चल भाई, बग्गी ले ले, साइड में ला दे भाई। छोरे का काम और खटवाया इसने। मुंह माथा फूकूं थी कद दिन तै। 6 घंटे में पहुंचाए सै, वो भी फोड़ के, देही तोड़ के। बैग मारण आला हो रहा हूँ तेरे सिर में। मार दे। अरे कसर री तो और तोड़वा दे मेरी देही। क्या है गला ट्रैक्टर के तले और दे दे मन्ने। हाय मर गया रे, कड़े सै यार तेरा स्कूल वो? यो रे नाक अंदर आँख खोल के। ले बेटा, यो बैग दे दे मन्ने। बड़े एक्सरा में। यो स्कूल है भाई? सै तो यो है बाबू। बहू भी आड़े राख रखे। वाह, भी आड़े रह, और कित जाती, आ जाओ। अरे, भला हो तेरा। हमने तो हांडणा भी ना पड़या इतना। हैं, हाड़। आ गई। जीती रह गुड़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे बणे रह, सदा सुहागण रह, बस, बस, बस। छाती कै लाग जा मेरे तै तू। जिसी सोची थी ना, उसते भी बढ़िया सा है ना सुथरी। मुंह दिखाई आड़े कर दूं। अरे भीतर कर लियो, क्यों घाम में खड़े हो आज? ना बेटा, तेरी माँ तने भी रहना, इसकी नजर लाग जाएगी किसी। हम बा, किसी नजर ना लगे। ले बेटी ले। और ठीक ठाक पहुंच गए ना? बढ़िया, बढ़िया तरिया पहुंच गए। आ जाओ, मन्ने चा पाणी बणा रख्या है। मैं तो बाट देखूं थी सवेरे की तारी। सच्चे? और के? अरे बात करेगी सारी, भीतर ने भी कर ली किमे। नू कहवे थे काल थारे बुखार थी, इब ठीक सो? तन्ने ते मिलकर तो मैं कती ठीक होगी, बस गोड्या में दर्द रहा करता, वो भी ठीक हो जाएंगे। मैं तो कहूँ थी माँ थारे बेटे ने, मैं कहा माँ बाबू आड़े आओगे, गामां के नू रहणी है सै। शहर में बेचारा का खाणा पीणा सब सूट होवे ना होवे, आप ही गाम में मिलण चाल पड़ा, माने कोना। नू बोले कि एतवार एतवार की तो छुट्टी हो, उसमें मैं हांडी जाऊं। ए, इस बहाने हम भी हांड जाओ थे, यो तो बढ़िया हो गया। अरे इस बहाने तेरे ते भी मिल गए हैं। अर मन्ने तो जिसी सपने में सोची थी ना, उस ते तू घणी ए सुथरी सै। अरे माँ, मेरा तो भला के सुथरा होगा था, यो तो थारा प्यार सै जो माँ बाप की आंख्यां में होया करे, अर उनने अपनी औलाद सुथरी ए लाग्या करे। अर असली सुथरी तो जब कुहाऊंगी, जब थारी आवड़िया की इज्जत करूंगी, आदर मान करूंगी, सेवा भाव रखूंगी। ले पैर दाब उरन कर। ए बेटी, पूत के पाँ पालणे में दिख जाया करे। अरे मैं तो भीतर बड़ी ना, जितने मेरे पाँ छुए, आह, घी सा गल गया बस। अच्छा नू बता, तेरे परिवार में कौन कौन सै? माँ तो बूढ़ी हो रही है, बाबू है कोन्या, एक बेबे है जो ब्याह राखी है। अच्छा, कोई बात ना, बाबू कोन्या, बाबू तो आड़े मिल गया तने, हैं? सेवा पाणी करे जाए तो यो तो बाप तो तेरे तो घणा ही ऊंचा कहवावैगा। बिल्कुल माँ। अच्छा नू बता, इब तेरे खाण पीण में के बणाऊं? के बणाओगी? मैं तो वो रोटी बांध के लाई थी और चूरमा भी बणा के ला रही हूँ, तू खा लिए। चूरमा मैं खा लूंगी और बासी रोटी ना खाणी, ताती बणाऊंगी। बता, कौन सी सब्जी पसंद है तमने? ए बेटी, आज तो तू अपनी पसंद का जो भी बणा खवाओगी ना, मैं तो राजी राजी होकर खा लूंगी। और इस तै मन्ने नू भी बेरा लाग जाएगा, तन्ने के चीज पसंद सै अर के ना। ठीक सै माँ, फिर तम आराम तै चाय पाणी पियो और थोड़ी देर आराम करो। इतने मैं झटपट देखिए आधा घंटा भीतर रोटी तैयार करके ले आऊंगी। ए बेटी, मन्ने उड़ै गाम में कड़ै आराम सै, अर मैं आड़ै बैठी बैठी के खाट तोड़ूंगी। चल, एक आधा काम मन्ने बता दिए, तेरे गैल लाग कर ना सड़ सड़ कर दूंगी। ना ना माँ, यो कोई मतलब थोड़ी होवे है। अरे मेरा हुंदा सी तम क्यों करोगे काम? चार काम होंगे घर में, मैं भी थारे तै करवाऊंगी के मैं? अच्छा चल, कोई बात ना, ना मानती तै मैं तेरे बाबू और ने देख लूं के करे सै। ठीक है, मन्ने दे दिया कटोरी। ए राम। थोड़ी पी, तन्ने तो चाय सीळी कर दी। बेटा, ये तेरे तो बातां में लाग गई, चाय सीळी होगी, होगी बात ना। स्कूल तो अच्छा लंबा चौड़ा है बेटा। और सारा बढ़िया है, खुला स्कूल है, बढ़िया हवा, एयर वेंटिलेटेड, बढ़िया, एक नंबर का। अच्छा, स्टाफ कितने का है? स्टाफ जी, 30 का स्टाफ है। और बालक कितने के? बालक होंगे 800-900 लगभग। खूब है भाई, असल में आज एतवार हो गया बेटा। ज्यादा आज बालक दिखते कोन्या, ना तो खूब भरया भरया माहौल हो जाता होगा। कोई ना, काल देख लियो, काल बखत ते 8 बजे चालू हो जा काम। अच्छा, और बेटा, ये तनख्वाह वनख्वाह कितनी दे दे? ये तो शुरुआत सै 40 एक दे में है, पाछे बढ़ती रहोगी। अच्छा, 40। भतेरी 40 तो। 40 ठीक सै, और के। हाँ, अरे मैं तो लग गए है। ये तो और भी बढ़ेगी। ये बढ़ाऊंगे, धीरे धीरे बढ़ाऊंगे, हर साल बढ़ती रहे। अच्छा, और ग्राउंड भी अच्छा बड्डा है भाई, और वॉलीबॉल सारे हैं पीछे, बॉक्सिंग का रहा, आड़ै वॉली का रहा, नेटबॉल का रहा। अरे वो पाछै वो रिंग दिखण लाग रहा है, हाँ, वो रिंग पाछै वो रिंग है, बॉक्सिंग वाला। अच्छा, ठीक सै। कई एक बस ला रखी है? बस तो बाबू 10-12 लाग रही हैं, अलग अलग रूट की अलग अलग बस है सारी। ठीक सै ते। बढ़िया कमल स्कूल सै, अच्छी जगह लाग रहा है मेरा बेटा, अपना कमाओ और खाओ। बाबू थारी देन है सारी, तमने पढ़ा दिया, आज इस काबिल होगे, लाग गए। के करण लाग रहे हो आड़ै खड़े खड़े? कुछ ना, के करां थे बता, थोड़ा हाँ घूमूं था, फिरूं था, छोरे तै बात करूं। सोई कोनी माँ तू? भाई, बहू इतनी अच्छी है रे, मन्नै के नींद आवै है। अर मैं तो ना दीवा लेकर भी हांडूं हूँ ना, तो इतनी सुथरी अर इतनी गुणकारी बहू तो मन्नै कितै नहीं मिली है। इब तो राजी सै तू? कत्ती राजी सूं, मैं तो कहूँ जाते सवामणी का प्रसाद बांट दूंगी। क्यों खामखा खर्चा करण लाग रही है? खर्चा के है, पागल है के तू? इतनी अच्छी बहू सै भाई। देख, आते तो मेरे पां दाबे, चाय बनाई, अरे रोटी टुक्या करण लाग रही सै। पर अर आजकल की बहू, इन्हें देखे ना, संस्कार पावै ना, गुण पावै ना, कुछ भी तो ना पावै, धेली पर। ठीक सै माँ, थोड़ा उसनै छोड़ तू, किमे और खाणा बढ़िया, बाहर तै ल्याऊं तो। भाई, मन्नै तो किमे कहणे की भी जरूरत कोन्या, बहू तो अपणा आगा आगा बूझै सै मेरे तै। अक माँ, तेरे तै यो बना दी, यो बना दी, बता, मैं तो ना बताती बताती है। ठीक बात सै। चलो अच्छा है बेटा, म्हारी या तो खबात मिटी, ना तो जावां न्यून न्यून धक्के खांते, के बेरा किसा बालक आवै किसा ना। अर भाई ठीक करया तन्नै, जिसा भी। ठीक करया, घणा बढ़िया कर दिया। इसी इतनी। चलो, चलो, चलो यार, रेस्ट कर ले, मैं तो थक, थक। कितना भाई, बहू, देखो ना, बहू की बात करण लाग रही है, अर यो न्यू कह चाल, चाल। हाँ, तो चाल, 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 चाल के बतला लिए माड़ी, सो भी लिया कर टाइम पे, तेरी आँख सूज रही, चाल, माड़ी नींद पूरी कर लिए। ना, ना, मैं नींद तो करवा गई अपनी इसी तिसी। अच्छा। ठीक है, बस तू ना मेरे गेल बहू की बात करे जा, मन्नै तो मान को सोने पै सुहागा है। तो भागवान आड़े तै चाल, तू बहू गेले बैठ लिए, उसे गेले बतला लिए, चाल। और तेरे तै बता दूं तो तू तो फिर उरे परे लिकड़ जागा, फिर मैं किस तै बतलाऊं? अरे मेरा बेटा भी तो सुणन लाग रहा है, इसकी पसंद पै तो मन्नै नाज सै, नाज। बता ले भाई। ठीक, ठीक सै, आ जा, आ जा बाबू, तू भी आ जा, चाल, आ जा, तू आ जा, आड़े कितनी बार खड़ी है? आ जा, आ जा, माँ, तू भी आ जा। नू बता, चाह के रही है तू? के चाहूं ते माँ, के कपड़े की तह करूं हूं, बॉस के ले। तेरे तै किसने कही इतना काम करण की? और उड़े तू आंदे उनके पैरां में पड़ गई, तेरे तै कही थी मन्नै पैर छूणे आंदे। तो क्यों? ड्रामा चल रहा है यो, असली में वो चीज मत पकड़ा है। हाँ तो के हो गया? एक बात बताओ ना, थारे माँ बाप हैं, म्हारे बड्डे हैं, पैर तो छुए जाया करें उनके। मैं नू कहूँ हूँ, घणी सती सावित्री बणने की जरूरत है ना, रपिये देऊँ हूँ काम के, और काम में कर, जितना मैं बताऊँ ना, सिर्फ उतना, उस तै एक दो भी फालतू नहीं। हाँ तो मेरे भी याद है, अक मैं रपिया मारी हूँ इस घर में, बहू कोन्या इस घर की। पर मैं तो नू ही सोचूं थी, अक तम सेवा करवाणा चाह रहे हो अपणे माँ बाप की, मन्नै थोड़ी बेरा तम मन्नै कोई सेवा पाणी ना करवाणी इनकी, यो ड्रामा चल रहा है, तन्नै दाऊ बेरा है, ठीक है, इसमें है ना घणा माँ पड़ने की जरूरत नहीं है उनके। अच्छी बात कोन्या। काल नै पसंद आ गई तो मैं के कहूंगा? ड्रामा यो, मैं नकली ना था, भाड़ा पे ले रहा था, मैं कहूंगा। मेरी बात सुनो, माँ बाप का मन के लिए खेला नहीं करया करे, ठीक है? जो तू बात एक बात नू बता, तेरे तै रपिये मिलने लग रहे हैं और बढ़िया मिलने लग रहे हैं, थोड़े रपिये कोन दे रहे इस काम के तन्नै मैं, बहुत घणे दे रहा हूँ, तो अपनी है ना जुबान ना बंधे रख, तो बहुत बढ़िया रहोगी। ठीक सै, जुबान मेरी तो बंधे। ये खामखा की फीलिंग ना दिखावै आड़े। हाँ, तो टाल कर दूंगी आगे तै, नू ही चाहो ना। टाल करना पड़ेगा और मानना पड़े इनके। मैंने इब आखिरी बार कही है, देख लिए। ठीक सै, बोलो। और सुना दे बंजीता, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, तम सुनाओ अपनी। बस ठीक ही हूँ मैं भी, बाकी तेरे बिन जी तो लागता कोनी। रहण दो, घणा पाणी मारण की जरूरत ना है। मन्नै न्यू बताओ, ये थारे माँ बाबू कितने दिन और रहेंगे उरे? तू भड़क ना ले, 2-3 दिन और रुकेंगे मुश्किल तै। मैं भी बहुत दुखी हो रहा हूँ इनतै। तू कितने तंग ना पा रहा, बस मेरे आगे झूठ बोलण लाग रहा है। तन्नै तो मजे आ रहे हैं। किस चीज के मजे आवेंगे, नू बता मन्नै। मैं आप दुखी सूं, अर मैं जो भी करण लाग रहा हूँ ना, अपणा रिश्ता खातर करण लाग रहा हूँ। के अपणे रिश्ते खातर करण लाग रहा है? ना बेरा, कद तेरा ड्रामा हकीकत में बदल जाओगा। कोनी होगा ऐसा कुछ भी। तन्नै दाऊं बेरा मैं कितना प्यार करूँ हूँ। पूरे 5-10 दिन और रुक गए ने, तो नू लगा ले, मेरे तै मिलण की टाल है, वा तेरी बन्नो बनी पाओगी। क्यों बन जाएगी बन्नो, जब मन्नै अगली पसंद ए कोनी? रपिये दे के काम कराऊँ तो रपिये तक सीमित सै, घर में ना बाड़ूं। वो सब तो दिखण लाग रहा है, मेरे तै बात करण का तरीका, मिलण आण का, सब कुछ देखण लाग रही हूँ मैं, पागल ना हूँ। तो टाइम तो ना मिलता मन्नै, एक बात नू बता, 24 घंटे माँ बाबू गेल रहे है, कुकर फोन कर लूँ मैं? यही तो बात है कि आज मेरी खातर टाइम ना मिलता, कल ने सारा टाइम उससे का हो जाओगा फिर। किसका हो जाएगा? 2 दिन की बात है मात्र, ठीक है? 2 दिन में रपिये देके उन्हें फारिग कर भेज दूंगा, फिर माँ बाबू चले जाएंगे, मैं अपणा रिश्ता की दाऊं बात करूंगा घरां, टेंशन ना ले। वा जिस दिन आई ने, उस दिन नू कहण लागे थे, बस माँ बाबू दो चार दिन खातर आवे हैं, उननै आए 15 दिन तो हो गए। मन्नै 2 दिन का टाइम और दे दे, ठीक है? इस तै ऊपर ना मांगता मैं तन्नै। मन्नै तो सारी जिंदगी दे राखी है थारे तै। समझण की कोशिश भी ना करती। मैं समझण तो लाग रही, नू बताओ, बराबर में दूसरे लुगाई नै रहती देखूं, कितने दिन समझे जाऊंगी? मैं मानू हूँ दुख होवै है, पर इब के कर सकूं मैं, नू बता, मेरे हाथ में भी कुछ कोनी है। जितना मेरा बणन लाग रहा, मैं करण लाग रहा हूँ। यो भी अपना रिश्ता बताण ती करूँ मैं, और मन्नै कोई मतलब कोनी किसे तै। जो किमे करणा है ना, जल्दी कर लो। मेरे पे घणे दिन बर्दाश्त कोनी होवै ये सारी चीज। बर्दाश्त तो मेरे भी कोनी हो रही है, पर मैं नू चाहूँ, जब अपने रिश्ते की बात घरां हो ना, तो नाटै ना वे। थमनै के लागे है, कोई भी माँ बाप अपने बालक की खुशी ना चाहता होगा, वे क्यों नाटैं? तन्नै दाऊं बेरा मंजीता, मेरे घर का स्वभाव किसा है। के कही थी मेरे बाप नै कि जमीन जद्दे नाम करूंगा, जब तेरा ब्याह हो जाएगा। और तेरी तो डिग्री पूरी कोनी हुई, कुकर कर लेगी ब्याह मेरे गेल? तो मन्नै दबाणा पड़ेगा उनका घर का, मेरा ब्याह हो जा। देखो, मैं सारी चीजां नै समझण लाग रही हूँ, अर मन्नै बेरा है के माँ बाबू ब्याह का दबाव दे रहे थे, पर मैं तो बस नू ही कहूँ हूँ के इब नाटक नै खत्म कर दो जितना जल्दी हो सके। मैं खुद चाहूँ जल्दी खत्म हो जा नाटक यो। ठीक है, आ जाओ, किते घूमण चलांगे। ठीक सै। बाबू, कर देंदे साइन कागजां पे। क्यों भाई, के तकाजा है हिसाब है, धक्के जा है साइनां बिना? तकाजा किमे कोनी, तमनै बेरा है, दो घर संभालने पड़े हैं, अड़ै भी संभालू हूँ, थारा भी उड़ै संभालू हूँ। अरे फिर कोई ब्याह भी हो गया, ब्याह की कहो थे, ब्याह पाछै कर दोगे। अरे तो फिर ठीक सै, जब ब्याह हो गया, अरे हमने कौन सा गेले लेके जाणा सै? थ्यावस राख, सारे काम हो जाएंगे, बालक चिलक भी होंगे तेरे, और भी जिम्मेदारी पड़ेंगी जब, और थोड़ा मैच्योर हो जा, उसके पाछै कर दूंगा मैं, नाट्या तो नहीं सूं। तू एक बात बता, क्यां ती तरसा रहा इसनै? कर करा के वो दूर, जो काल करणा वो आज कर दे, बता, करणा ही करणा, सबके महीना का ना सै। एक बात और सोच तू, अरे इन्नै ब्याह कर लिया, बहू की तीळ तागे, टूम ठेकरी, किमे बनवाड़ के धरती में टिक रहे सैं म्हारे। घणी ज्ञान ना बांटे, न्यारी न्यारी रोटी इब करा दूंगा एक रैपटे में, चुप हो जा ना तै। एक बात देख ले, रासर की कह दी तो रैपटे मार देगा तू। रासर की तन्नै कहणी के आवे है, तू नू क्यों ना कहती के भाई अपने काम में ध्यान दे, अपनी नौकरी में, अपने बालकां में ध्यान दे, जोर में तेरा बाप सही टाइम आओगा, तेरा नाम भी करा देगा, हम के गेल लेके जावां। मेरे मन नै इसा ढंग लागे है, इन बालक के गेल गेल तेरा दिमाग भी उड़ लिया। सही टाइम कद आओगा? सही टाइम बताओ मन्नै, कद आओगा? कै साल हो कहंदे? भाई रुक जा, डट जा, हम बैठे हैं तेरे सर पे ही बे, हमने सोच लेण दे। इसका मतलब आज सारी जिम्मेदारी संभालेगा तू? क्यों भाई, हमने मरया मान गया के? अक तन्नै म्हारी जरूरत कोनी रही। अरे घर में बड्डे बूढ़ा के हाथ में जिम्मेदारी रह रहा ना, इतना ही ठीक रह रहा है। एक ताले का घर होया करे है। एक बात बता तू, अरे जिम्मेदारी बालक आज तो सौंपेगा, जब पता संभालनी सीखेंगे। तू अपने सर पर दरिया हांडे जाते ही। मैं नू चाहूँ थारे सर पर ये बोझ उतर जा, मैं संभाल लूंगा, या सब किमे संभालण लाग रहा तो यो, या भी संभाल लूंगा। भाई कित्ते के मैं बोझ ना सै, ठीक काम चल रहा सै, और तमने न्यू लागे ना मैं जिम्मेदारी नहीं ले रहा, मैं छोरे की नहीं मान रहा, मैं अपना फर्ज पूरा नहीं कर रहा, तो ठीक सै भाई, कोई बात ना। इस बहू ने कह दियो भाई, अर तू बता दिए, जो टूम चढ़ानी है, जो भी मन्ने लेवा देवी करनी है, जो भी करना है तन्ने, मैं खर्चे ते पाछे कोनी हटता। चाल, सुनार के जाकर जो घड़वाना है घड़वा ल्या। किसी बात करने लाग रही सै? बिना तली का लोटा है भाई यो, ठीक है? कदे नून ना वजन दिखा बात में नून लुढ़क जाएगा, और नून ना दिखा तो नून ना लुढ़क जाएगा। ये सही साहब। अपनी बात हमेशा ऊपर रखेगा। अरे बेटा, राखी कद तै इसने? अरे मैं न्यू कहण लाग रहा सूं, मैं इस बहू ने अपने बालक कद ना मानता भाई। अरे मानण लाग रहा हूँ जब मैं न्यू कहूँ सूं, लेकिन हाँ भाई, साइन जब करूंगा मैं, जब टाइम आ लेगा, जब मेरा जी कर लेगा। इतने भाई देख, मेरी गेला तकाजा करने की कतई जरूरत नहीं की बात कोन्या है, दिलासा दिया करो औलाद ने, सिर पर नहीं चढ़्या करते उसके। नाड़ काट के धर दूं इसके आगे, जब मान जाएगा ना, यो। नाड़ काटना रहने दो, साइन करने की कही है। उल्टी बात ना पकड़ के बैठ जाएगा, नाड़ काट के धर दूं। अरे आराम तै ना समझाई जाती कि इतनी बड़ी बात कह दी, नाड़ काट के धर दूं, धर देगा जबर। लुगाई सदा ओली चाली है, कदे भी मेरी गेल नहीं चाली, कदे भी मेरी गेल नहीं चाली। अरे लड़ो मत तुम, साइन करो तो ठीक सै, ना करो तो भी ठीक है। कर देगा। मैं तो रिक्वेस्ट करूं थारे तै। ये भी ना कह देना। अरे तो इसका बरोबर स्वभाव इसा ए सै, ऊपर ऊपर तो नाटे, भीतर में चोर। भाई कति ऊपर ऊपर तो नहीं, साफ नाटूं, खड़तल नाटूं हूँ। इब कति नहीं करूँ साइन, कदे तेरी माँ की बात आके और फिर तड़के मेरे सिर पे फेर आण चढ़े। मैं साफ नाटूं हूँ भाई, मैं नहीं करूँ। टाइम आओगा तो अपने आप कर दूंगा। मैं झूठ नहीं बोल्या करूँ, रा रा री री कति नहीं करया करूँ, जो कह दी कह दी। के करो के हो, जमीन पर बंजर पड़ी सै, ना उड़ै खेती होंदी ना किमे और होंदा, फिर क्यों खामखा दुखी हो रहे हो? भाई तन्ने इसा के तकाजा है, जब लंगर लाओगा के जमीन के ऊपर है? रासर की बात करया करे, ओला नहीं चाल्या करे, माँ बाप जो कह दिया करे उस बात ने मान लिया करे। मेरे एक बात समझ में नहीं आती। अरे, ये जमीन के छाती पर धर के ले जाएगा, सबके माड़े रह जाना है। अरे, नाम नूम करा करू को होता क्यों ना, ये बोझ ने क्यों ना तारता अपने सर पर तै तू? ना, ना माँ, क्यों कहवै है? सारी बात ऊपर जाण लाग रही सै, माननी है कि भी कोनी। हाँ, तू टाइम आओगा, टाइम आओगा, कद आओगा टाइम? अरे, बालक होंगे जब हो जाएंगे। सुथरा कमाण लाग रहा, धमाण लाग रहा, 40-50 हजार की नौकरी पकड़ रहा यो, और तन्ने के चाहिए और, मेरे नू समझ में ना आती। मैं इतनी बार का एक बात कहण लाग रहा हूँ, अक जी करो चाहे मी करो दोनों माँ बेटा, मैं मूल नहीं मानूं। थारे दिमाग में या बात बड़ती क्यों ना? भाई नहीं करूँ साई नहीं बे, और जब जी करेगा मैं टैम आ लेगा, मैं जब करूंगा। ये बात ने बेशक आड़े छोड़ दो तुम। ये बहू धोरै उस तै बात कर लूंगी कि मैं देवा देगा कि ना देवा देगा। वे भी कौन देवा है? इस बात ने नहीं नाटता, कह दे, बूझ ले बहू ने, जो तू कहेगी भाई, जो तू कहेगा। बहू ने टूम ठेकरी, भाई लत्ता कपड़ा, मैं ब्याह में नहीं कर पाया, उस बात की कमी मैं पूरी करने तैयार सूं, दवा दूंगा जो तुम कहो। ठीक सै, बनवा दी तो बस। 12 लाख की टूम बनवा दी फिर। गोबर खा लेने। देखा, मैं बता दी, नीत खराब है, नीत खराब है। ठीक सै, मैं चालूंगा तो। इस छोरे ने भंगरावण क्यां तै लाग रही है, तो इसने राह सिर की बात क्यों ना बताती तू? मैंने तो सदा ए राह सिर की कही, तेरे ते भी समझाई, तू समझ जाए, तेरी औलाद सै। अच्छा। तू समझाओ तो कदे यो समझे। हम भाई, मैं तेरी सुनकर चालूंगा, जब तेरी सुनूंगा ना तो यो घर सार लिया था। मेरी बात सुन ले, इसने तो सारी राह सिर की कही है, पर तू तो कोनी मानता ना। ठीक सै, क्यों बात का घपड़ो लाग रहा है, मैं बहू तै पूछ रही हूँ, सामान दवा के ल्याणा सै। लिकड़ सोण दे, लिकड़। रखो रे जा। पंखे के तो हाथ मार जा। बहुत भूंडी शक्ल की भाई। शालू, के बात बेटी, तबीयत तो ठीक सै तेरी? सिर सर में दर्द हो रहा, दबा दूंगी। ठीक सै, मेरी तबीयत का क्या होता? लोट रही है, मैं तो नुआ पूछूं थी। हाँ, तो फिर आदमी दो घड़ी आराम भी करे, क्यों सर पा के बैठ गई मैं? सिर पा के बैठ गई? मैं तो नू कहण आई थी, छोड़ इन बातां ने। चल बाजार में चालांगे, तेरी टूम टाम घड़वा दूंगी के मैं, अर लत्ते कपड़े ले आइए सुथरे सुथरे। ए माँ, लत्ते कपड़े लेने होंगे ना, बाजार का भी बेरा है मन्ने, और रुपये भी देने आवे हैं। तेरी पसंद के लाऊंगी के अपने बरगे पहराओगी मन्ने भी? मैं तो तेरे गेला चालूंगी बेटी, पसंद तो तेरी ही होगी। हाँ फिर माँ, नू कह ने, अक रुखाली करूंगी तेरे गेल चाल के। या अच्छे बनने के ढोंग भी क्यां तै करे है? चाल टूम दिवाऊं, सूट दिवाऊं, तेरे भीतरले की जाणू हूँ। बोला तित्तर जाणे तित्तर की, मैं जाणू तेरे भीतर की। तू क्यां ती बातां ने उल्टी लेके पड़न लाग रही है? तबीयत घणी खराब हो रही है, हैं? बुखार दिमाग में तो ना चल्या गया है तेरे? जाते तो इसी बहकी बहकी बात ना करन लाग गई तू। मैं कोई बहकी बहकी बात ना करती, अर ना मेरा बुखार, बुखार तो दिमाग में माँ तेरे चढ़ ली। क्यों चेप हो रही है, नू बता दे ने। चेप की तो हो रही हूँ मैं तो, तेरे फायदे ते तो आई हूँ तेरे। तेरे बरगी बुढ़िया के ना सारी जाणू हूँ मैं। मेरा क्यों होया करता रहे? पहले तो बहुआं के भीतर बड़ जाएंगी, सारा हेर फेर ले लेंगी, कुण कुणबे में सै, कुण घर बार में सै, कितनी बोले सै, धणी गेली कितनी पटे है, और पाछे सारी बात लेके और उल्टी पड़के चौधर करेंगी। मन्ने इतनी पागल मत ना लाइए, कति खाई खेली हूँ, तेरे बरगियां तो कुण मिला दूं मैं, क्या समझूं मैं तन्ने? किसी बात करन लाग रही तू, किसी बात करे है? के जो पहले दिन मन्ने मिली थी पाँव छुए मन्ने। मैं इसी ए सालू सूं। पाँव छुए तो क्या हो गया, पाप हो गया? सासुआं के दुनिया छुए सै पैर। ना तेरी बात पसंद आई तो कह दी, वाए का के मतलब था? सदियां बीत गई उन बातां ने वाए। मन्ने तो इसी बात भी ना करी जो तेरे भीतर में लाग जा। 14 का साल इसी बात करे, पाड़ के नहीं सुखाई दूं मैं। अपने आली पे मत ना लाइए मन्ने। इसी बात करे गया है, नुई हूँ आड़ा मैं। अरे एक बात बता मन्ने, सीधी पाधरी बात है, बुढ़ापा तेरे मुंह आ रहा है, हैं? किते मर खुर जाएगी, कदे गाम में तो शहर में, शहर में तो गाम में हांडे तू ठेरे खांदी, अपने पड़ी क्यां तै नहीं रही उड़े। आराम तै दो घड़ी खेतां में घूमे, हांड फिर होवे, खावे, सुथरा पहरे, शुद्ध वातावरण। आड़ै आई सै सैर सपाटे करण, आज बाजार में ले चालो, आज उड़े ले चालो। दो घड़ी आराम करूँ थी, फट आके जगाई हूँ। देख क्यूकर मुंह कर रही है, माँ मर गई हो इसकी। बोला कोई ना कहीं बे। के बोलूंगी? है कोन बोलण जोगी, सही कह के बोलेगी? मैं छोड़ी कोना बोलण जोगी। मन्ने के तेरी लुगड़ी तार ली। सुनो हो के? सुनो हो? कपिल, खड़ा होइए। के हो गया माँ? रुक्के के ना मारूं और के करूं? बैठ जाओ। बेरा के होया? बैठ जा, के हो गया? तन्ने मैं भेजी थी ना, बहू तै बूझ ले, टूम ठेकरी के मैं बनवाती हूँ, तो उसने बाजार की बूझ ले। हाँ। मैं तो बाजार के पूछण गई थी, मेरे तो सर पे ना चढ़ गई। अक तू तो गैर खानदान की है, तेरे लत्ते तरवा रखे, फलाण करवा रखे, ढिकड़ा करवा रखे, बेरा ना के ना के मेरे ते धक्के उन्हें बोलने का लक्षण कोनी माँ। जा भाई, वो इसी क्या मैं कही होगी ना, तो आज तै पहले ना बोली। पागल है के, मैं क्यों कहूंगी? मैं तो जो काम भेजी थी तन्ने, वो ही तो काम कही थी, और उसके फायदा ही था उसका उसमें। तो फिर वा क्यों बोलेगी? बावले कुत्ते ने पाड़ रखी, एक सींग जाम रे, पागल है वा। मेरे समझ में ना रही, मैंने तो आराम तै नू पूछी, भाई तेरे सिर में दर्द होता, तेरे सिर दाब दूं, बुखार हो रहा हो तो ले दवाई दवा दूं, बाजार में ले चालूंगी तन्ने। अर कोन्या मानी, मेरे नै के के कहण लागी, मेरे तै तो सारी उघाड़ी नंगी सबके म्ह कह दिया मेरे तै तो उसनै। ना तन्नै न्यू क्यूकर कह देगी? कोई तो बात होगी, किसे और तै तो शुरुआत हुई होगी, तन्नै तो किमे ना कह दी है। माँ नै किमे नहीं कही पावैगी बाबू, असल बात तो या है, ये है कति गायां खानदान की, इन्नै किमे देख्या कोनी, टूम ठेकरे आली बात करी होगी, भूख लागी होगी इतणा में। भूख लागी होगी? अरे अच्छी बात है, उसनै तो ज्वेलरी मिलेगी, राजी होणा चाहिए। तेरी माँ न्यू कहै गाल दे थी, छो म्ह आवै थी, ये दो बात तो कति उलट होगी ना। बाबू, उसकै आवैं दौरे, अर बीपी भी ऊपर नीचे होंदा रह है, तो ऐसी है वा, कदे छो म्ह आ जाए, कदे नरम हो जाए है। भाई, जब ये बीमारी है तो उसनै दिखाता क्यों ना तू डॉक्टर कै? अर दौरां तै ध्यान आई मेरा, तै आँख की ढाल पाड़ रही थी, जो तू देवी आ रही हो के मैं? किमे देवी कोनी, मेडिकली प्रॉब्लम है, के हो था, अर हो जाएगी ठीक है, दवाई चाल रही इसकी। अरे दवाई चाल रही सै, यो के बोलै है भाई तू? तू तो इस घर नै कति भाई अस्पताल बणा के मानेगा के? मैं किमे ना बणा रहा, जब तम शुरू में देखते तो बड़े राजी होए थे, बढ़िया बहू है, सुथरी बहू सै। तो हमनै के बेरा था, म्हारे लेखा तो ठीक कहती भाई। फेर नू के बेरा था बीमारी का घर ब्याह रहा है तू। इब देख लिया, इब दाऊ देख ली होगी। अरे हमनै तो देख ली, तेरै कोन्या समझ में आवै थी के? अरे किते इसे बालक नै कोई बात ना, चलो गरीब अमीर की तो बात है ना, छोड़, हमनै कदे बात जिक्र भी ना करया। अरे लेकिन शरीर तै दिमाग तै तो ठीक हो, या तो किसे दिन भाई तेरी माँ की घिट्टी दाबे पावैगी, के बेरा ठा कै कदे तेरै मेरै कुछ भों भरण खोल देगी, जब कित जागा। सुणो, यो दिन देखण तै पहलां अपणा घर का वो रेड़ू बैल जोड़ ले अर अपणा घर नै चालांगे। इतनी जल्दी क्या जाओ, रुक जाओ ना एक दो दिन और, इबे क्या जाओ हो? अरे तू इस पागल नै लिया है भाई, मन्नै तो वास्तव में डर पागल कोनी या, पागल कोनी। और हम हां पागल भाई? किसी बात करै है बाबू, पागल? मैं क्या कहूँ, एक दो दिन में रहा करै। अरे एक दो दिन पाछै ठीक हो जाए फिर अपणा आपे। सच्ची बताऊँ, झूठ ना बोलता। हाँ भाई, एक दो दिन पाछै ठीक हो जा। भाई, मारण लागी तो एक दो दिन में मार देगी भाई। आग भी जले पाछै राख हो जाया करै, सीली राख, लेकिन वा नुकसान बहुत घणा कर जाया करै। फिर तमनै के सोच्या, जाणा के तमनै? भाई, जाणा तो पड़ेगा, और के करांगे आड़ै? तू न्यू कर जा, जा, मैं तेरे बाबू तै बात करूंगी। ठीक सै, कर लो बात भाई आराम तै। यो के चक्कर सै, दौरे दारे का तो अलग हिसाब किताब सै, मन्नै तो बहुत डर लाग्या रहा इन चीजां तै। दौरे दारे नै छोड़, तू न्यू कर, इसनै आड़ै छोड़ कै ना अपणे छोरे नै लेकर लिकड़ ले आड़े तै। क्यां तै रोण लाग रही है? तो बोलण की कोई जरूरत ना। तेरा के बिगड़ा? अरे बिना बात पे और बड़ी लुगाई थी, इतना बद्दा बद्दा बुलवा दिया। तो तेरे के घर के सैं, अर ढोंगे तो चल रहा है। है तो बड्डी फिर भी उम्र में, अर तेरी तो अपणी माँ है, कोई अपणी माँ की नू बेइज्जती क्यूकर करवा सके है? अरे किमे मजबूरी है मेरी भी ना, मन्नै कोई शौक कोनी। अर तन्नै तू इतना मेरे गेल बहस करण क्यों लाग रही है? इतनी बड्डी ना सुन, तन्नै तो पैसे मिले ना, तन्नै डबल पैसे मिलेंगे। तू नाटक कंटिन्यू रख। कोना चाहिए पैसे। या के बात हुई? शुरू में के वादा करया था, बीच में काम नहीं छोड़ेगी? तन्नै नू कही थी, बहू बणन का नाटक करणा, नू ना कही थी, एक ये चीज करणी है। तो नाटक के चल रहा है भी? बहू बणन की कही थी, नू ना कही थी, इतनी अच्छी बहू बणिए, तो इनके दिल में बस जा। ये मेरी बात सुन ले, तन्नै दाऊ बेरा है, मैं मंजीता तै प्यार करूँ, पर मेरे घर के दिल में है ना, सिर्फ मंजीता खातर जगह बनेगी। बस रहण दो, जब इतनी अच्छी होंदी ना, तो मेरी जगह आज वा उरे बैठी पाती। इतनी तो मेरे समझ में आवे है, वा किसे दिन की नहीं है, जब तो तम लेंदे नहीं उसनै आड़े। मैं न्यू कहूँ, मंजीता के ऊपर एक शब्द ना बोल दिए, ये तो तन्नै कह दी है, आगे गलती ना कह दिए। अरे तू है ना, सुन, भाड़ा की सै, तू भाड़ा की बण कर रह। अर ले तेरे रुपये, पकड़ इन्नै। और शायद तू भूल गई है, काम छोड़ने की सोच मत लिए, तेरी माँ का ऑपरेशन होना है। भूल गई ना बात नै? कुछ ना भूली हूँ मैं। ले, पकड़ तेरे रुपये। और देख, तू भूल गई, तेरी माँ का ऑपरेशन होना है, तो इस काम नै छोड़ने की सोच भी मत लिए। रुपया ये सब किमे ना होंदा। हाँ, मानू हूँ, मेरा मजबूरी थी, जब आड़े पड़ी हूँ। पर मैं न्यू सोचा करती, तम बहुत अच्छे इंसान हो, जब तो अपणे माँ बाप नै खुश करण खातर इतना सब किमे कर रहे हो, पर तम तो कुछ और लिकड़ते जाओ, सिर्फ उस छोरी के कारण। ये फालतू का ज्ञान मेरे तै मत दे, ठीक है? और सुन, वा छोरी कोनी, इस घर की होण आली बहू सै, तो लिमिट में। अरे सौरभ भाई, क्या हालत है रे माँ की? बेबे सालू, माँ की हालत तो तन्नै बेरा है, जिस हाल में तू छोड़ के आई थी, वो ही हाल। मैं सोचू थी मैं तो, मखा सुथरी कमाई हो जाएगी ना, तो माँ का ऑपरेशन करवा लेंगे। चिंता तो मन्नै भी लागी रहवे है, पैसे तो बन जाए। ले, ये 10,000 रुपये हैं, और दवाई पानी ले आइए। ऑपरेशन के ज्यों यो काम हो जाएगा ना पूरा, फिर है ना मोटी रकम मिलेगी जब करवा लेंगे। बेबे, जी तो म्हारा ही बहुत दुखी पावै है, मेरी बेबे इस हाल में पड़ी है। कोई ना, मेरे बता के हो रहा है हाल ना। हाँ मानू, उतार चढ़ाव तो हर परिवार में हो है, मन्नै फील हो है। अब मैं न्यू क्यूकर आ रही हूँ, तड़के चार लोग के कहेंगे, पर उन चार लोगां तै जरूरी अपनी माँ है अपने खातर। फिर यो भगवान अपने पीछे इतना क्यों पड़ रहा है? कुछ पीछे ना पड़ रहा बावले, इबे तू याणा है, छोटा है। याए तो बात है, मैं याणा हूँ, अगर मैं कुछ करण जोगा होंदा ना, मेरी बेबे नै इस हाल में ना छोड़ूं। कुछ भी तो कोन्या हो रहा, मेरी भी तो कुछ जिम्मेदारी है कि ना घर खातर। अर 4-5 साल में तू भी कमाण जोगा हो जाएगा, फिर सब ठीक हो जाएगा। इतना ही तक की तो बात है। पहले इस भगवान ने अपना पापा खोस लिया अपने तै, अर फिर वा एक माँ थी अपना सहारा, वा भी इस कदर बीमार कर दी। बावले, देख दादी के कहा करती, अक भगवान परीक्षा भी उन्हें की ले है जो भला खिलाड़ी बढ़िया होया करे, या उन भगतां पे जिन पे उसने भरोसा होया करे। तो अपने पे ऊपर आले ने भरोसा है। अर एक बात बता ने, यो सब पार करके भी एक दिन हम सब कह जोगे हो जावांगे ना, जब आसमान कानी देखांगे, अक हाँ, आज हमने सब किम पा लिया। उस दिन का बेबे मैं बहुत खुशी ते इंतजार करण लाग रहा हूँ। बस। अरे एक बार मैं खाण कमाण जोगा हो गया ना, तो मैं सब ने देख लिया बेबे। इतना बाकी सब मैं संभाल लूंगी, बस तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे और माँ टेम ते दवाई दिया कर, खाणे पीणे का ध्यान रख्या कर। बेबे, मैं पूरा ध्यान रखूं। माँ ने बस एक चिंता खाई जा है आपकी। मैं ठीक हूँ। बेबे तेरी का के हो रहा है, कित रहा है, नू और वो हो रहा है। तू माँ ने बताया कर, मैं जमा ठीक हूँ, चिंता मत कर। मैं तो बहुत समझाण की कोशिश करूँ बेबे, आधी बीमार तो वा तेरी चिंता में रहे है। कोई बात कोना भाई, छोरी की चिंता हो ही जाया कर। जा इब तू घरां। ठीक है। कुछ खाओ पियोगा? ना ना बेबे, कुछ ना। ठीक, ध्यान ते जाइए। तू ठीक रहा कर बेबे बस। हाँ, ठीक। हे भगवान, कर दे मेरी माँ ने तावळा सा ठीक। इन सारा चक्करां तै हम भी बाहर आ जावां फिर। कित रह गई यार, इतने फोन कर लिए, फोन भी कोन ठांदी। कितना आ गई? हाँ। फोन तो ठा लिया करेगा था। कित बिजी हो रही सी? आण लाग रही थी ने, बिजी कड़े हूँ थी। और ठीक सै घर परिवार सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया है। और आज तो मैं तेरे ते बहुत जरूरी बात करण आई हूँ। के बात होगी सी, बताइए मन्ने भी। देख, या बात है मेरे करियर ने लेकर। मेरे घर क्यां ने मेरा रिश्ता देख राख्या है और वो छोरा विदेश में रहे है, तो मन्ने भी अपना फ्यूचर देखना है। के कहण लाग रही है तू? और तू तो मेरे ते प्यार करया करती, तू नाट कौन सा कदी करके तै? तन्ने कदे हाँ तो नहीं भर दी है। देख, मेरी बात ने सुन और समझण की कोशिश कर। के समझूं यार इसमें? तू सीधा सीधा नू कहण लाग रही है, मन्ने छोड़ दे, है ना? और के है तेरे, तू आई ए नू है ना अड़े, तू आज यो रिश्ता तोड़न आई है अड़े। तो इस रिश्ते ने राख के करूँ भी के की? के करूंगी? तन्ने अच्छी ढाल बेरा है कि अगर उसके साथ ब्याह हो गया तो मन्ने ग्रीन कार्ड की सुविधा मिल जाएगी। और उत तो बहुत अच्छी अच्छी नौकरी है, उरे धरया ए के है। बहुत बढ़िया, तन्ने अपनी सारी सुख सुविधा देख ली, मेरे बारे में तन्ने एक बार भी कोन सोचा। मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, ठीक है? कपिल, लेकिन तन्ने ऐसी समझ में नहीं आ रही। प्यार तो मैं भी तेरे ते करूँ हूँ, पर प्यार अपनी जगह है, करियर अपनी जगह। नू बता, तेरे प्यार की खातर अपना करियर खराब कर लूं के? मेरे बाप ने मैं इतनी पढ़ाई लिखाई हूँ, मेरी पढ़ाई पे इतने रुपये लगाए हैं, तो सब किमे नुए बर्बाद कर दूं? तन्ने ये बात पहले सोचनी थी कि तन्ने नू बेरा है, मैं तेरे बिना कोनी रह सकता, तेरे ते प्यार इतना हो गया है, अरे तू मेरे गैल खेल करण लाग रही है। देख कपिल, इन बातां का इब कोई मतलब कोना, और कोई किसे खातर कोनी मरता, ये सब कहण की बात होवे है बस। तेरे खातर है कहण की बात, तन्ने नू बेरा मैं तेरे कितना प्यार करूँ हूँ, और तेरे बिना कोनी रहा जा। इब तू सिर्फ तड़पाण लाग रही है, तू मेरी फीलिंग गैल खेलण आई है, और किमे कोनी। तन्ने तो अपना सारा फ्यूचर देख लिया, अगला एनआरआई है, विदेश में रह है, बढ़िया, मेरा ग्रीन कार्ड बन जाएगा। तन्ने मेरे कानी कोन देखा एक बार भी, मेरा क्या होगा? मेरा तो कोई कोन नहीं वे। के देखूं तेरे कानी? मेरी पढ़ी लिखी होड़ी सारी जिंदगी बर्बाद हो जाओगी। अड़े के धरया है? तेरे खातर मैं मेरे घर के लड़या हूँ, ठीक है? और इब तू के मुंह फेर के चलती बने है, ये कोई बात थोड़ी है। घर क्यां ते लड़या है तो इब तेरी पूरी जिंदगी पड़ी है, कर लिए ब्याह, मैं नाटू हूँ के तने? थारे खातर होंगे प्यार करना इतना आसान, ये खेल बनाना प्यार का, मेरे खातर कोनी। मेरी खातर मेरे फ्यूचर ते बढ़ के कुछ भी ना है, और मैं तो इतना ही चाहूँ हूँ कि अपनी जिंदगी में अपना ध्यान रखिए। मंजीता। शालू। हाँ? मन्ने माफ कर दे यार। के बात होगी? मेरे पे गलती होगी, मन्ने अपना स्वार्थ में आके तेरे गैल हरकत करी, तेरी मजबूरी। मेरे गैल क्यों हरकत करी, बता? ठीक सै, मन्ने लाया था तू अपने मतलब ने, करण लाग रही हूँ, मन्ने भी तो मतलब है, रुपये लेण लाग रही हूँ, माफी का क्या मतलब था? ना यार, बस ये बहुत हो गया, इस ड्रामा ने अड़े खत्म करांगे। और मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ, बस मेरे पे जो गलत, मन्ने माफ कर दिए। मैं बताऊँ, क्योंकि वा मन्ने छोड़ के जा चुकी है यार, वा जा। छोड़ के जा चुकी? जा ली मंजीता। देख, उसने कोई बढ़िया मिल गया विदेश में, वा तो। तो देख, परेशान तो मत ना हो। देख, करया तो उसने गलत है, पर दही भाई ड्रामा खत्म करण का हालत में मैं हूँ ना। मन्ने अपनी माँ का ऑपरेशन करवाना है, और जै इब मन्ने आड़े तै तू भेज देगा, मेरा छोटा भाई आस ले ही बैठा है। ते मेरी बात सुन तू, मैं नू चाहूँ कि तू मेरे गैल ड्रामा नहीं है, अपना सच्ची में ब्याह कर लेंगे। मैं तेरे गैल रह खुश हूँ। के कहना चाहो? कड़ै तम, कड़ै हम, हमारी तो कोई बराबरी ही कोन्या। या कोई बात कोनी, मेरा ही मन तेरे गैल मिला है, तो मैं तेरे गैल रहना चाहूँ बस। जी, नू थोड़ी होया करे। सालू, मैं नू कहूँ, मेरे खातर आ मत करे, पर मेरे माँ बाप खातर आ कर दे। उनकी नजर में मेरी इमेज कत्ती डाउन हो जाएगी, मन्नै वो कत्ती निकम्मा समझेंगे, नू कहेंगे, "के करया तन्नै, अपने स्वार्थ में आके तन्नै ये छोरी गलत कर दिया।" तो मैं ना चाहता ये चीज होवे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूँ। देख, हाथ तो मत ना जोड़ो, पर मैं ज्यां तै नाटूं, तम खुद सोचो। आज तो तम यो फैसला लेण लाग रहे हो कि मंजिता थारी जिंदगी तै चली गई। मंजिता जैसी के बेरा कितनी छोरी आ जाएंगी आगे, जो पढ़ी लिखी होंगी अर बराबरी की होंगी। तम फेर तड़के फिर गए, फिर मैं कित्ते की ना रहूंगी। गरीब जरूर हाँ, पर मेरे भी परिवार है, उन्हें मैं क्या जवाब दूंगी? मैं तन्नै नू कहूँ, जो मैंने गलती करी ना, मैं सिर्फ उसका पश्चाताप करना चाहूँ। पर तू नू कहे ना, किसी और छोरी के धोरै चला जाऊंगा, कद्दे भी कोनी जाऊँ मैं, किसे कानी देखूँ भी कोनी मैं तेरे अलावा। और सुन, जो तेरी माँ हॉस्पिटल में है ना, सारा इलाज का खर्चा मैं उठाऊंगा। और मेरा ही परिवार है, नू मान ले, मैं ये अलग थोड़ी हूँ तेरे तै। ठीक है, अगर तम इतनी जिम्मेदारी उठाओ, तो थारे माँ बाप की भी सेवा मैं कर दूंगी। और जो गलती मैंने थारे कहणे में आके करी थी, उसकी माफी मैं मांग लूंगी। मैं नू कहूँ, बस माँ बाप आगे वो चीज़ ना खोली तू। ठीक है। ठीक है? और आपां इस रिश्ता नै शुरुआत तै करांगे स्टार्ट, ठीक है? ठीक है। ठीक है, तू आ। हे भगवान, हमेशा अरदास करया करती मैं, मेरे परिवार के भी सोळे दिन ल्या दे, पर मन्नै नू ना बेरा था तू जिंदगी नै इस ढाल मोड़ दे देगा। इस घर में आई तो थी अक 2 रुपये जुड़ेंगे भाड़े की बहू बन के। तन्नै तो इस घर की इज्जत ही बना दी मैं। मैं नू कहूँ थी, मेरा तो जी उठ गया, चाल ना अपने गांव में चालांगे। सही कह। क्यां तै माँ, गाम में क्यों जागी भला? इबे तो हमने सेवा करण का मौका दे। बस बेटी, मन्नै कोई मौका ना चाहिए। बुढ़ापे में मैं इसकी सेवा कर दूंगी और यो मेरी सेवा कर दे, म्हारी तो जिंदगी नुए पार हो जाएगी बस। क्यों है माँ, हैं? तेरे छोरा बहू के मर रहे हैं अक तम दोनों एक दूसरे पै आश्रित होगे? इब तो 2 दिन पहले कौन सी भाषा बोले थी, इब कौन सी भाषा बोला, इसका समझ में ना आ रहा म्हारे तो। तू एक काम कर, इस बेटी तै तू आप बूझ ले, यो कौन सा तीसरा खेल है बेटी, मन्नै न्यू बता दे। कोई खेल कोन्या बाबू, बचपन तै इसी आदत हो रही है माँ। जब भी मेरी तबीयत खराब हो ना, तो मेरा दिमाग सेंटर में ना रहता और मन्नै ना बेरा पाटता मैं के कह जाऊँ। पर मैंने मन तै ना कही थारे तै कुछ भी, बस वो ऐसा होया कि मेरी आसंग खराब होणी हुई और थारा आणा होया। ए माँ, देख, तेरी खुद की बेटी होती, फिर उसनै भी तो माफ करती ना तू। अच्छा, मैं इब कहण लाग रही, आगे चाहे मेरी आसंग खराब होगी ना, मैं भीतर तै गेट बंद कर लूंगी, पर थारे तै कुछ ना कहूँ। बेटी, इसी बात थी ना, तो या बात हमने पहले बतावे, म्हारे आगे भी सारी बात शीशे की तरियां साफ हो जाए। इब हमने न्यू समझ में नहीं आ रहा, तू पहले साची बोले थी अक इब साची बोले है, लेकिन हम तो माँ बाप ठहरे, औलाद की ना मानांगे तो जाएंगे कित? तेरी या बात भी मान लूंगा। देखे भगवान न्यू ना देखे, क्यां तै शक करे सै? जब अगली कहण लाग रही सै तो मान ले। हम इतनी कोशिश कर सकां हां कि बेटी की तबीयत जिस कारण तै खराब हो, हम वो कारण नै पैदा ही नहीं होने देंगे, नहीं तो ये बेटी के भी शरीर में हानि बने है, घर का माहौल भी खराब हो है। अरे बेटा, तू म्हारे तै बता दिए, जब तेरी तबीयत खराब होगी, हम भी तेरे धोरै आणा जाणा ही छोड़ देंगे, और के करांगे? आणा जाणा बाहर बैठ जावांगे किते। आणा जाणा क्यों, इसा कोई काम ए ना होने दे। बेटी, बात सुन, तेरे दिमाग में कोई भी चिंता हो, तन्नै कोई भी चीज चाहिए हो, सामान चाहिए हो, पैसा धेली चाहिए हो, तो इस छोरे नै बताओगी, और नहीं तो तू सीधा मेरे धोरै फोन करेगी, मैं बैठा सूं। तू एक काम करे ना, इन्नै आड़ै शहर में छोड़े क्यों, गाम में ले चाल ना, गाम की हवा पाणी भी बढ़िया आया करे, ये आप ठीक हो जाएगी उड़ै। गाम में क्यूकर रहेगी यार, तन्नै न्यू बेरा डांगर ढोर, अरे लेके आई थी वो ऑटोमेटिक गाड़ी नै तेरी गुद्दी जाके लागी। गाम में क्यूकर? तू लेके आया था, मैं ना लेके आई थी, मेरे ऊपर दोष मत धरया कर तू क्यां चीज का। मैं बताऊं, दवाई तो मैं ल्यूं हूँ, पर चिंता है ना, ना तो थारा बेटा देता, ना तो हम देते। मेरी माँ घणी बीमार रहवे है, और कई कई बै ना उसे की टेंशन कर ल्यूं हूँ ना, जब ऐसी हो जाऊँ हूँ मैं। तो कोई बात ना बेटी, छोड़ इन पाछली बातां नै, तू न्यू कर, तेरी माँ नै जब आड़े लिया, तेरी भी चिंता खत्म हो जाएगी और उसकी भी चिंता खत्म हो जाएगी। और डॉक्टर एक पंथ दो काज। हाँ माँ, तो मैं न्यू कहूँ थी, अगर आज तम मन्ने माफ ए करो हो, तो सांझ ने चाल के मेरी माँ ने खुद ए ले आओ। उनके भी मन में न्यू होगी कि मैं एक परिवार में रहूं। तो ले क्यों ना आवांगे बेटी, या तो खुशी की बात सै। और? मेरी तो बस समझण सै, अर मैं जांगा, उसने मिलके मेरे तै इतना अच्छा लगेगा, आधी तो फालतू अजब ठीक हो जाएगी। अर रिश्ते तो मेरी बेटी निभावण खातर बणे सै, बाबू, तोड़न खातर थोड़ी। तम दोनों बहुत अच्छे हो। अच्छा, सच में, आज पाछे मैं कुछ भी ना कहूँ तमने। अच्छा, इब एक बात बता, इब तेरे ते मन्ने वो साड़ी दिलवाणी, सूट दिलवाणे और तेरी टूम गढ़वाणी है, वो इब चालेगी कि तेरी माँ ने ले आऊं फिर पाछे चालेगी? पहले माँ ने ले आवां, फिर माँ भी देख लेगी उसकी बेटी कितनी मौज में है। ना, ठीक सै बेटी, सै के फिर एक साड़ी मन्ने भी दिवाइए, मन्ने पहनी ना आज दिन। तेरे ते नकली बाल दिवा दूं। मेरी माँ, अदरक की चाय बना ले, फिर चल लेंगे। हाँ, ठीक है। हाँ। बना ले बेटी। वो मेरी वो के का फेवरेट है, मेरी भी अदरक की चाय।